किसी टाउन पीएस गोटे क्रेडिबल इनफॉरमेशन पाई जे कफ सिरप ट्रांसपोर्टेशन पाई सुतपड़ा पाखे गोटे जे अक्यूज से किसी कफ सिरप रखिकी से ट्रांसपोर्टेशन व्यवस्था करूला से इनफॉरमेशन आधार रे एसपी नेतृत्व में आईआईसी और टीम से सुतपड़ा रास्ता पाखे रेड करते से जो अक्यूज जी अच्छी बाबू आलिया सूरज भोई ताठारू 300 बोतल एस्कप सिरप जबत करते आम गिरफ करूँ काली कोर्ट चलाण कर फर्दर आम देखू सी आणुला कफ सिरप कोटी ट्रांसपोर्टेशन करने को आम इनफॉरमेशन पाई आम धरलु से फर्दर कौटी आनी डिस्पोज कौटी करता आम आसटन कर प्रिवियस थाना गोटे मिसलेनियस केस अच्छी आम टाउन थाना गोटे मिसलेनियस केस अच्छी आउ से कफ सिरप केस रे अच्छी कि ना आम फर्दर भेरीफाई करूँ अन्य कौन थाना थाई टाउन थाना ना।